भैया हो, एक तो बचपन के मोर संगवारी रामू लाला मिला, लेकिन आजकल ओकर मोर मुलाकात होत नहीं है। काल कोन जनी भैया घर में का काम करथे, का नहीं, कम से कम घर में जाके पता लगा के। अरे वाह, का एकदम तरबर तरबर जावत हस। प्रणाम भैया। अरे खुश रहो, खुश रहो। का भैया? हाँ। एक तो मोला एक सरवा में एको दिन घूमे फिरे बर समय नहीं मिलत, नहीं मिले। अच्छा। एक दिन समय निकाल के ते हमर घर नहीं आए भैया। अरे कैसे करबे छोटे? हाँ। जब ले दोनों भाई एक साथ पढ़त लिखत रहेन। हाँ। अब जब से पढ़ाई लिखाई ला छोड़े हो, तब से घर काम में इतना व्यस्त रहत हो, इतना व्यस्त रहत हो, मैं बता नहीं सकों छोटे। ऐसे? एकर वजह से मैं एको दिन बैठे उठे ला आबे नहीं करों बे। हाँ, सही बात है भैया। लेकिन मोला नहीं उसरे, नहीं उसरे छोटे। कम से कम तेहा तो छोटे भैया, बड़े भैया का करत हे, का नहीं करत हे, ऐसे कहिके एक आध दिन तो घूमे फिरे ला जाते जी। वो इसने, जैसने तोर हाल, तैसने मोर हाल भैया। हाँ, लेकिन अच्छा। पर हमला वो समय के बात बहुत कभू कभू याद आथे भैया। अरे, कदे समय के बात लगे हे छोटे? टाइम में हमन दोनों भाई संघरा पढ़त रहेन। पढ़त रहे। और जैसे पढ़े के लिए छोड़े। छोड़े हैं। अब ओकर बाद जस्ट हमर रामायण पार्टी खोले रहन। अच्छा, रामायण पार्टी खोले रहे। जस पार्टी खोले रहन। जस जगराता पार्टी खोले रहे। वो टाइम में चलन ते मौका के समय अलगे रहे भैया। अरे, वो समय के बात लगे छोटे। हाँ। जे समय दोनों भाई सत्संग में चलत रहे, वो समय दिल दिमाग अलग रहिस हे। अलग रहिस हे। और जब से सत्संग ल छोड़े हो छोटे, गृहस्थ जीवन में जुड़े हो, कहे के मतलब मोर घर परिवार के मन बर बिहाव ले करे हे छोटे। बर बिहाव करे के बाद इतना चिंता में हो, इतना चिंता में हो, बता नहीं सकों मैं छोटे। माँ कसम ते शादी होए के बाद पछतात हस भैया। अरे शादी करे के बाद बड़ ज्यादा पछतावत हवे। अरे तोर जिंदगी। अरे कैसे जी? माँ कसम शादी होए के बाद मैं इतना आराम से सुख भोगत हूँ भैया। त तेहा का एकदम आराम से सुख भोगत हस? अरे हमर घर बाई टाइप के तो दुनिया में संसार में कोई बाई मिले का ओहो रे, मतलब ते भाग्यशाली अस लगत हे बस। भैया जैसे मैं कोई नाले घूम घुमा घर में जाथों ना, ऐसे? जैसे कोई तोर बहू कोई देख पारिस। अच्छा। एक थारी आरती। अरे बाबा रे। यहाँ एकदम फूल। ऐसे? माँ छीता छीता देख के माइक खोली में के बैठारथे। अति स्वागत ले करथे। अब पूजा करथे भैया। अच्छा, मतलब इतना सती सावित्री जैसे बाई मिले हे। सती सावित्री से आगे भैया। अरे मैं तो सोचत रहे हों छोटे, हाँ। केवल सतयुग में ही सती सावित्री जैसे बाई रहिस होही, ये कलयुग में नहीं होही कहिके, लेकिन मोला लगथे ते लबारी मारत हस, ऐसे लगत हे। भैया ते लबारी के बात करथस भैया। कैसे रे? वो तो हमर का बाई कहना ये हे। का कहना हे? हे पतिदेव। अच्छा। ते कोई अचानक मर जाबे। ऐसे? भगवान कसम मैं तोर चिता में जाके जल जाहूँ ऐसे कथे। इतना सती सावित्री बाई मिले हे। ऐसे सोच हे भैया। लेकिन बहुत बड़े ज्ञान की बात बता दे हमर भाई। हाँ। लेकिन आज दोनों भाई के तकदीर ला आज धन्य हे, हमर जैसे अबोध लइका भुइयां के सिंगार होचे टोला ल बुला के हमला कार्यक्रम करे के मौका दीन मोर भाई। पर भैया। और जब से मौका दीन हे, ये जम्मो दाई ददा के दर्शन होए मोर भाई, हाँ। तब से अपन आप ला मैं धन्य मानथों। सही बात। लेकिन का करबे छोटे, हमर घर के गृहस्थ ला बताहूं ते तो जानबे नहीं तभी मोर भाई। मोर अलावा घर में मोर संतोषी ही सूरदास हावे मोर भाई। ऐसे? हाँ। उच में याद करते हैं भैया। अच्छा। काबर लइका मन ला देखे होते हैं, गंज दिन हो गए हैं। हाँ। मोला लइका मन ला देखे बहुत जोर से सुरता हे भैया। अच्छा, सुरता आइसे। वो टाइम में मुलाकात हो रही, जे टाइम में ते भौजी ला डिलीवरी समय में अस्पताल ले गए हे। ले जा रहे हो। और जैसे भौजी ह लइका मन ला जन्म दिस। अच्छा। और भगवान ला प्यारा हो गए भैया। प्यारा हो गए छोटे। मैं कभू कभू सोचथों, मोला दुख लगथे भैया। हाँ। ये लोग लइका मन बिना माँ के कैसे लेके अपन समय गुजारत होही भगवान ऐसे। अच्छा। तब उही लइका मन एक नजर देखूं कहिके मैं सिरज के आहूं भैया। एक नजर देखे बर छोटे। ओकरे बर आहूं भैया। ठीक हे, काहे खेलइया कूदइया लइका हे छोटे। हाँ। कोई अली गली में घूमत फिरत होही, हो सकथे मैं बुला के लावत हों, आराम से बैठ के देख लेबे छोटे। भैया, मैं बैठे हूँ। हाँ, ठीक हे, मैं बुला के लात हों छोटे। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी संतोषी। पाँव परत हँव। खुशी रह बेटा सूरदास। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। मोर बेटी संतोषी सूरदास कहाँ गए हे, कहाँ नहीं गए के? तोहरेच मन के रास्ता देखत बैठे रहेंव, कहाँ गए हे बेटी संतोषी? हम तो मंदिर में पूजा करके आथन। मंदिर पूजा करे गए हे बेटी। हाँ बाबूजी। आज मंदिर के नाम ले त मोला वो दिन याद आथे बेटी संतोषी, जे दिन तोर माँ एक बचपना के संस्कार दे रहिस। बेटी संतोषी, कुछ क्षण में स्कूल जाए ला भूल जाबे, यहाँ तक खाना पीना ला भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ला मत भूल के करके तोर माँ एक संस्कार दे रहिस। आज अपन माँ के संस्कार के पालन करत हस बेटी। बाबूजी। हाँ। भले मैं खाना पीना भुला सकत हँव, लेकिन पूजा करे बर नहीं भुला। ठीक हे बेटी संतोषी, जैसे आज पूजा करत हस, जीवन में माँ शेरा वाली के पूजा करे मत भूलबे, तोर बाबूजी के आज्ञा हे बेटी। ठीक हे बाबूजी। तोहर बर खाना बन चुके हे बेटी, चलो खाना खा ले बेटा। खाना खा लेथन। बैठ जा सूरदास। खाना खा डरे बेटी संतोषी। खाना होगे गा। चलो बेटा, स्कूल के समय अधिक होय बर जाथे, भाई बहिनी कापी पुस्तक पकड़ो, स्कूल जाओ बेटा। हमर मन के एक ठो बात रहिस बाबू। एक बात कथस, हजारों बात रख सकत हस बेटी। बचपन से हमर माँ ये दुनिया ला छोड़ के चल दिस बाबूजी। हाँ बेटी। ना तो माँ के ममता, हाँ। ना माँ के दुलार हमन जानेन गा। हाँ। हमर मन के सोच रहिस कि ते हमर बर माँ ला ले। वाह बेटी संतोषी, आज कइसे बात करथस बेटी? आज जे बात ला बोले, वो बात ला सुन के आज मोला बहुत बड़े दुख होइस बेटी। मैं तो सोचत रहेंव तोर माँ के जगह तोर बाबूजी मया दुलार प्रेम हर चीज ला देथों कहिके, लेकिन इसे का कम पड़ गे जे मैं माँ के याद करथस बेटी? बाबूजी। हाँ। ये पारा पड़ोस के लइका मन ला देखथन गा। हाँ। जेकर माँ रथे अपन हाथ से खाना खिलाथे। हाँ बेटी। जेकर माँ रथे वो गोदी में बइठा के लोरी सुनाथे बाबूजी। हाँ। आज ये दुनिया में हमरो माँ रहितिस गा, मया ममता ला हमू ह जान लेतेन। नहीं बेटी संतोषी, अइसे दोबारा माँ लाय बर मोला विवश मत करो बेटी संतोषी। बाबूजी। हाँ बेटा सूरदास। बहिनी सही बात ल कहाथे बाबूजी, हमर बर माँ ला ले बाबूजी। वाह सूरदास, आज तहूँ अपन बहन के बात में आके कथस हमर बर माँ खोज के लाव कहिके, सुनत हस बेटी संतोषी? हाँ बाबूजी। जे माँ तुमला 9 महीना अपन कोख में रखिस बेटी संतोषी, खुद दर्द ल सहिस, बहुत बड़े जोखिम ल सहि के बेटी बेटा ल जन्म दिस, लेकिन आज विधि के विधान एक विडंबना कहा जाए, परमात्मा के मर्जी नइ रहिस, वो माँ तुमला साथ नइ दिस। का बनावटी माँ लाहूँ, का वो साथ दे सकथे? वही ल कहे गे हे बेटी संतोषी, बांझ क्या जाने प्रसूत के पीड़ा। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नइ ला सके, मोला माफ कर दे बेटी संतोषी। बाबूजी, ये घर एक नारी बिना सूना हे, हमर बात ला मान ले बाबूजी। हाँ। अगर ते हमर बात ला नइ मानबे बाबूजी, स्कूल जाना तो बड़ दूर के बात रे, आज के बाद खाना पीना खा मैं। संतोषी, वाह संतोषी, आज ते कइसे बात करथस बेटी? का तुमन खाना पीना छोड़ो, तुंहर बिना तोर बाबूजी खुशी से रहि सकथे? जब अतना जिद करत हस बेटी संतोषी, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके देखे बोला। ठीक हे बेटा। पर ते पक्का माँ लाबे गा? पक्का मैं प्रयास करहूँ, लेकिन जल्दी स्कूल जाओ बेटा। ठीक हे बाबूजी। टाटा बाबूजी। टाटा बेटा। चल संगवारी हो, आज मैं अपने लोग लइका खातिर ये कइसे चिंता में पड़ गेंव, जेला कथे एक धर्म संकट। ये गांव में कोन भाई ल कहंव, कोई मित्र ल कहंव, लेकिन ये एक दाऊ भाई हे, हो सकथे वही मोर समस्या के निदान कर सकथे। दाऊ भाई हवस का जी? मैं मिला गा, पलंदुर वाले गा। हाँ। वाह, खुशी रह गा छोटे। अब कइसे करबे छोटे, जइसे जइसे आदमी के जीवन में समस्या समय आथे, ओकर अनुसार आए जाए लगथे, वइसे समस्या च लेके आ हवे। अरे का समस्या ते बताबे तब जानहूँ भैया। अब बात अइसन हे, जी। अब मोर घर के हालचाल ल जानत हस छोटे। हाँ। मोर अलावा घर में मात्र संतोष सूरदास हे, लेकिन ओमन अचानक बात रखेन। का बात ल भैया? कि बाबूजी हमन माँ बिना मया दुलार बर तरसत हन, हमर बर माँ खोज के ला कहिके उहीच बात लेके आ हवे। बड़े भैया, वास्तविक में देखथों महूँ ये चीज ला, तोर घर के परिस्थिति ल देखथों महूँ दुख लगथे भैया। हाँ। काबर, एक तो बचपन से लइका मन के महतारी ये दुनिया छोड़ के चले गे। हाँ। लइका मन माँ के ममता ल पाए बर खोजथे भैया। हाँ। तरसथे लइका मन ह। हाँ। मोरो विचार हे करथे। हाँ। कहूँ डाहर ले अलवा जलवा मिल जातिस भौजी। अच्छा। खोज के ला लेतेन, का कथों भाई? त ठीक हे छोटे, हाँ। हमर घर के मन के बात ल कहा जाए जान डारे। जी। त एक काम करथन, दोनों भाई आज कोई जगह उठे बैठे रथस, यदि पता सुने में दोनों भाई निकले रहतेन, कहत हों छोटे। ये हाँ, यदि निकुम में सुने हो, अच्छा। है ना? हाँ। जाके देखथन, हो सकथे संयोग में होही आपके। हाँ, हाँ। बिल्कुल मिलही, काबर नहीं मिलही। त ले अइसे करथन, तुरंत निकलथन। चल निकलथन। हाँ। अब गांव तो पहुंच गेन तइसे लगत हे छोटे। अब घर के अता पता अपेच ला होही कि कदे घर हो सकथे। सुनत हस भैया? हाँ। घर ला इही आसपास में बताय रिहिसे। अच्छा। लगथे दरवाजा दे दिखत हे। हाँ, हाँ। आवाज मार के देखथों मैं, हाँ। जल्दी आवाज मार के देख। हाँ। अरे सगा पारा कोनो हाव गा? अरे कोनो बेटा, कोनो गा? अरे हमन अब्बड़ दूरिहा के सगा। अरे दरवाजा खुला बेटा, अंदर डहन आओ ना गा। पाँव परत हों। अरे खुशी रहा बेटा। पाँव परत हों गा सियान। ए बेटी शांति। आई का हे बाबू? सगा हे बेटी, पानी लाबे वो। आई कहाँ सगा हे, कोन गाँव? अरे नहीं जानों बेटी, कोन गाँव के तो। आई ये दे पानी सगा। खुश रहो, आनंद रहो। सुनत हस बेटी? आई खुश रहो। फूला म चाय पत्ती शक्कर रखे हों, चाय बना के लाबे वो। पहले तो बाबू का चाय बना के लात हों गा। सुनत हस गा बाबू? हाँ। अरे कोन गाँव रथो, नहीं चिन्हों बेटा। अरे हमन वहाँ दे अम्बागढ़ चौकी करके होचे टोला रथन। होचे टोला रथो बेटा। हाँ, हाँ। पर का काम से आहो तेला बता रहे थे, बात रहो। ऐसा नहीं बाबा। हाँ बेटा। आपके यहाँ शादीशुदा छोड़वे नोनी हावे करके सुने रहे। हाँ बेटा। उही संबंध में हम आपके यहाँ पहुँचे हैं। सुनत हस बेटा? हाँ। वो पानी दी ती बेटी थरे गा। अच्छा, इही नोनी हरे? हाँ बेटा। भैया, ए बाबा, ए दे भैया बर हरे। बढ़िया गा, सुंदर हे। हाँ बेटा। पर बात एक ठन हे। बता ना गा। भैया कहाथे लड़की पसंद आ गे हे। हाँ, हाँ। यदि आप मन के विचार जम जाही, हाँ, हाँ। तो बिदा ल हमर तुरंत करे के प्रयास करतेव। अइसे तुंहर वइसने विचार हे बेटा। महूँ परिवार वाले आदमी हों गा। सबो कोई बैठ लेतेन, सलाह मशवरा हो लेतेन, तब बनतिस नहीं बेटा। बढ़िया बात हे, आप सलाह मशवरा हो ले, ओकर बाद में हमला बताहू आप। हाँ ले बेटा, ये बेटी शांति। आई का बाबू गा? त सगा पूछत रहे बेटी। आई त सगा मन कोन गाँव के, का बूता म हे ना गा? ओमन हा टूरी देखे ला आहे वो। आई वो टूरी देखे ला हमार घर गा। सुनत हस बेटी? आई हाँ बाबू गा। ये चार झन में उठथों बैठथों बेटी। बैठे बेटी ला घर में राखे कि तो जगह जगह चारी निंदा करथे, मोला अच्छा नहीं लागे वो। ये दे दिनों दिन सियाना अवस्था आ जाथे बाबू गा। अगर ये बस्ती वाला मन गोठियाही ते कहाँ ले सुन सकही गा? सुनत हस बेटी? आई हाँ गा। कोनो जगह बन जातिस तोर भविष्य जिंदगी बन जातिस वो। आई ये तो बनेच के बात हे बाबूजी। सुनत हस बेटी? आई हाँ गा। ले त तोर संगवारी मन ला बला ले वो। त कस गा, बिदा ला तुरंत करे के विचार हे गा? हाँ बेटी। ये दे मोर भाई गे हवे परदेस कमाए ला दाई। त मोर भाई परदेस ले कमा के आही, अतके साल में मोर घर में भेज देबे गा। बिल्कुल भेजहूँ, अतके साल भेज दूहूँ बेटी। ले बला के ला तू बाबू गा। आई बाप रे बाप। अरे खुशी रह बेटी। सगा मन जल्दी जाबो कइसे गा? हाँ बेटी। खुश रहो, आनंद रहो। खुश रहो, खुश रहो। खुश रहो, आनंद रहो। खुश रहो सारे टूरी। खुश रहो, आनंद रहो। ले बेटा, ले तो बेटा। पाँव परत हँव बबा। हाँ, खुशी रहो। आवत जावत रहू। बेटा। तोर बेटा ल भेजहू। हाँ, हाँ, हाँ। अब घर तो अमर गे छोटे। हाँ। तभी सोचत रहेंव खाना बने कहे नहीं ते 10-15 मिनट समय लगे। जब तक कि दोनों भाई तालाब ती ले घूम के आए रहते नहीं से कहत रहेंव मैं। बड़े भैया। पूरा यहाँ कर दे। ये तो शुरू से है कर देते, कोई समझ में प्रवेश द्वार में जो काउंटर बनवा दे, ताकि आम पब्लिक चालू करी, चालू करी, हमर समय हो गए। बड़े भैया। हाँ। सुनत हस, एक तो एकसरवा आदमी महूँ हरों। हाँ। घर जाए मोला छुट्टी देते का कथों भाई? त घर जाए बर जाबे छोटे। हाँ। लेकिन आज ये घर में नवा नवनीन तोर भौजी आहे। अच्छा, अच्छा। तो कम से कम अपन भौजी ला एक दो शब्द अपन वाणी से समझा दे रहते। हाँ। और अपन भौजी ला ही जाए बर बिदा ला मांग ले रहते। ठीक है, मैं भौजी से मिलत हँव। हाँ। भौजी ला बता के भेजहूँ ये भौजी। आई का देवर बाबू? सुनत हो? आई हाँ। एक तो एकसरवा आदमी महूँ हरों, घर निकलते मोला बिदा देतेव का कथों मैं हा। आई त तुमन कइसे करा गोठियाथो देवर बाबू? हाँ। ये तो रांधथन गढ़थन खा पी लेथो तहन चल देथो। ले न भाई, खवई पियई सदा दिन हे, वो कहाँ तो नहीं जाए वो, है ना? आई हाँ देवर बाबू। ले मैं निकलत हँव। त एक आध दिन हमर देरानी मन ला लोग लइका से माय पीला घूमे असन आ जाहू देवर बाबू। बिल्कुल मैं धर के लहूँ, पर एके बात बोलना चाहत हँव भौजी। का बात हे देवर बाबू? एक तो लइका मन के महतारी बचपन ले खतम हो गे हे। लइका मन माँ के ममता ल पाए बर तरसथे भौजी। आई हाँ। लइका मन ल अइसे तोर ममता के छइहां म राखबे, अइसे तोर प्रेम के डोरी म बांध के राखबे, लइका मन ल कोई प्रकार के दुख तकलीफ मत होय भौजी। आई हाँ देवर बाबू। बस अतकी बात कहत हँव, अब मैं निकलत हँव घर में। हाँ। ये का दिन भरोसी ला देरानी बिल्कुल, हम ले खुश रहो, खुश रहो। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। अरे, तुँहर बर त माँ खुद के लाड रहे हँव बेटी संतोषी। बुला ना, बुला ना। ठीक है बेटा, मैं बुलात हँव। ये संती। आई हाँ सिया। ये दिया संती। ये तुँहर माय चलो बेटा कर पाँव परो। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटी। आई खुशी रह बेटा। ए संती। आई हाँ सिया। आज ये घर मोला अइसे लगत हे संती, जे घर ला मैं कभी सपना में नहीं सोचे रहेंव ना, यहाँ तक कल्पना नहीं करे रहेंव। जे घर हमेशा मोला चारों तरफ अंधकार ही अंधकार लगे, और जइसे आज ये घर में तोर कदम बस पड़िस हे संती, और कदम ही पड़ते ये घर चारों तरफ उजाला ही उजाला लगत हे संती। आई हाँ सिया। और जो मोर सिर में जो बोझ रहिस संतोषी, सूरदास ला नहवाना, खवाना, स्कूल भेजना, यहाँ तक खेत खार के सारी काम बुता, ये सब्बो चीज ला मैं तोर ऊपर डालत हँव संती। आई हाँ सिया। काबर कि नारी के घर ला बनाए बिगाड़े में बहुत बड़े स्थान रथे कथे संती। चाहे तो नारी घर ला चंद मिनट में स्वर्ग बना सकथे, और चाहे तो नारी घर ला चंद मिनट में नरक बना सकथे। काबर कि नारी के बिना घर ह सूना और देवी के बिना मंदिर ह सूना। ये सब्बो के बागडोर ला मैं आज से तोर ऊपर डालत हँव संती। आई हाँ सिया। और पटेल भैया बोलत रहिस, "कहाँ जात हस समीला, कहाँ नहीं जास, कोती बइठन नहीं आज जी," अइसे कहिके। मैं जब तक के पटेल भैया घला बइठ के आ रहतेंव, का कहिके सोचत रहेंव संती। तुम्हरे दे बइठल जाबो कथों सिया। हाँ। बइठल जाबो कथों, चल देव दे। लोग लइका मन में खवा पिया के स्कूल भेजत। ले ठीक संती, मैं जल्दी आवत हँव मैं। ले जल्दी आ जाव सिया। माँ। आई हाँ बेटी। ये घर में ते नवा नवा सिया। आई हाँ बेटी। माँ, हमन सुबह शाम मंदिर पूजा करे बर जाथन या। ये तई तुमन मंदिर पूजा करे जाथो बेटी। पूजा के थाली ला ले माँ। त तुमन अइसे करो सा। संतोषी, मंदिर ले पूजा करके आ जाओ बेटी, मैं तुहर मन बर खाना बना के रखत हूँ बेटी। चल ठीक है माँ, चल भाई पूजा कर। लेके पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं भोली माँ। आरती कर ले माँ। आई हाँ बेटी। माँ, बड़ा भूख लागत हे। संतोषी, ये दे हाथ धो के आ जाओ, मैं तुहर मन बर खाना हेरत हूँ बेटी। आज ते हमर घर में आत माँ, हमरा कतना अच्छा लगत हे। आज तक होगे माँ, हमर घर में कहीं खाना खाए बर नहीं बैठे रहिते या। बेटी संतोषी, अब मैं तुहर घर में आ गया, सांझे बिहाने खाना खाए ला बैठहूँ बेटी। माँ। आई हाँ बेटा। आज मोर आँखी दिखतिस ते तोला देख पातेंव माँ। वाह बेटा सूरदास, ये तो भगवान तोर हाथ गोड़ सब चीज ला बने बने दिस बेटा, लेकिन ये तोर नैन ला नहीं दिस सूरदास। आज ते अपन माँ ला हाथ में चिकन भाव कर ले बेटा। ये खाना ला ते अपन हाथ से बना हस माँ, अपन हाथ से खिला ले या। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कैसे करो मैं माता, कैसे करो, कैसे करो मैं माता। बेटी संतोषी, मैं तो तुम्हर खाना ला खा डारेंव बेटी, अब तुमन पढ़े ला स्कूल चल देव बेटी। माँ, ते इही ला बेर कहत हस या। आई हाँ बेटी। घर में रहो, काम बुता ला कर लेबो माँ। हाँ बेटी, अभी तोर हाथ गोड़ कमाए बुता करे के लायक नहीं होही बेटी। जे दिन में ते काम करे के लायक हो जाबे, ये घर के सारी काम बुता ला सिखा डारहूँ बेटी, फेर तुमन स्कूल चल देव बेटी। चल माँ, आधा में ते छोड़ के आ जाबे या। ले संतोषी, आधा रास्ता में छोड़ के आ जाहूँ बेटी। फेर मोला एक चीज के डर लगत हे संतोषी। का चीज के? ये दुनिया में कई तरह के आदमी, कई तरह के मनखे हे बेटी। मोला ये डर हे कि तुमला काकरो नजर मत लगे बेटी। ठीक हे माँ, हमला काकरो नजर नहीं लगे या। ले चलो बेटी, आधा रास्ता छोड़ के आ तू बेटी। लगे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा मोर। वाह माँ। टाटा माँ। टाटा बेटी। ले देखे बहिनी, मोर लोग लइका मन कतिर अच्छा, मोर लोग लइका मन कतिर बढ़िया हे। ये तो लोग लइका का होथे, लोग लइका के मया ममता का होथे, तेला मैं नहीं जानत रेहेंव बहिनी। भगवान मोर कोख में लोग लइका देतिस दई, तब मैं जानतेंव कि लोग लइका के मया ममता कतिक हे तेला बहिनी। ये दे इही लोग लइका मन के सेवा जतन करत मैं अपन उमर ला बिताहूँ दई। जे दिन मोर हाथ गोड़ भंगे करही बहिनी, इही लोग लइका मोर पालन पोषण करही। चलो घर के काम बुता ला कर ले तू बहिनी। मोला देख के तुमन बकबका गे हव ना? कोन का तो रोगहा बइला कोचिया का रे? कि का दलाल? नो। ना मैं बइला कोचिया नो हूँ, ना मैं दलाल नो हूँ। मेरा नाम है, I am Shrimati लाला राम। मैं गया था बॉम्बे, और जैसे बॉम्बे मोटर में उतरा और होटल में खुसरा, होटल में चाय पीने नहीं मिला, प्लेट मन को चुतरा। ये बॉम्बे कवई में लात खा गेंव दादा, ये बॉम्बे में नहीं जाहूँ मरे बर, मैं जात हूँ घर। काबर? घर में मोर दादा देखत होही मोर रास्ता, छत्तीसगढ़ी में दादा, हिंदी में पापा। चलो। तोर मोर माया के रेलगाड़ी गोरी, सन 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 रे ओ। तोर मोर माया के रेलगाड़ी गोरी, सन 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 रे ओ। दूनों के बैठे ना बना रे, दूनों के बैठे ना बना रे, रलवैया ला डोलत रे ओ। तोर मोर माया के रेलगाड़ी गोरी, सन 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 रे ओ। तोर मोर माया के रेलगाड़ी गोरी, सन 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 सन। या, कपाट लगे दादा घर। ए दादा, कपाट लगे ले गई। अरे दरवाजा थोड़ा जाम बेटा, खोलत रे, खोलत रे। वाह, डोकरा का तरके। पापा, पापा। अरे खुशी रह रे बेटा, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। कैसे दादा? और बेटा? कैसे दादा? एकदम भाग ले ना कपाट ला। हाँ? तो भागले नहीं हरू रे। अब ये दादा? और बेटा? कैसे आते भाई, मोर बहिनी नहीं दिखे, कहाँ है बहिनी का? तोर दीदी के बात ला पूछे रे। हाँ? अब तोर दीदी के शादी कर देंव बेटा। दीदी के बिहाव कर दे। हाँ बेटा। कोन गांव गे हस दादा? निकुम में बेटा। निकुम में। हाँ बेटा। अरे, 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 एती आ, एती आ, एती आ, एती आ। आय? अरे तोर भाटो के नाम ला जानबे तभे तो रे। अरे ओ my God, भाटो का नाम हे? रामूलाल। रामूलाल। हाँ बेटा। अरे, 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 तोला अतेक जल्दी का हो गे रे? काबर गा? अरे जाए बर जाबे बेटा। अरे रोटी पीठा धर लेना रे। अरे हाँ, अरे हाँ, पैसा रे, पैसा रे, पैसा रे, पैसा रे। एकर का लेगहूँ दादा? केरा लेबे बेटा। केरा दादा? हाँ बेटा। दीदी भाटो केरा कम पड़ेगा। हाँ। ओकर ले मैं धर लेथों एक बोझा पेरा। अरे, गरू गाय बना के रहत रे। दादा। हाँ बेटा। दीदी भाटो मन गरू गाय थोरे तेन पेरा ल खाही। हाँ। जा, जा, बने सन दुकान में निंग जाहूँ। हाँ। अउ 150-200 के मिठाई धर के। हाँ बेटा। ले दादा, जा। हाँ, ले बेटा। ले बेटा। आना बइहा में बइहा मिला के, आना तकिया में तकिया मिला के, आना बइहा में बइहा मिला के, आना तकिया में तकिया मिला के, ए डोकरी माया में गोरी हो। या, आय बर त आ गेंव भगवान, लेकिन कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगथे। ये दीदी वो, ए बहिनी। कोन हरो गा? हमर घर में बूता करत हवन दाई। वाह रे भीतरी गुर्रइया, अंदर से मत गुर्रा, अंदर से बाहर, बाहर से मैला निकल के दे। आई भाई लाला रा। ये तार फोसवा का साला माथा का तू तार था रे। तोर बर खजानी लाय हों। ये तई हमर बर खजानी ना रे भाई। हाँ। आई तो का खजानी रे? मान ले दीदी, आई? तोर बर यहाँ मोटा मोटा पका केरा लाय हों। ये तई हाँ भाई। फेर का करबे बहिनी? आई? तुहरो गाँव आय मैं दूरिहा। हाँ, बस दूरिहा लाला रा। रेंगई के मारे अब्बड़ भूख लगी दीदी। आई हाँ भाई। सबो केरा गुदा गुदा खा देंव। आई? अब फोकला को ला दिया। वाह रे, मारी लागे मैं पानी देला भुलात हों भाई। कहाँ दे हस पानी घुरघुरी के तरती? भाई लाला रा। हाँ? ले ले पानी भाई। हाँ। ले ले भाई, ना जाके खलखा ले बने गोड़ ला धो के आ जा भाई। दीदी, आई? गोड़ धो के हम टपाटप पाँव पर भाई। ले बने गोड़ ला धो के आ जा भाई। ये दीदी। आई? पाँव परत हों बहिनी। आई ले खुशी रह भाई। हाँ, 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 कइसे वो? का रे? त हमन खड़े खड़े गोठियाबो वो? आई ले बैठ ले लाला रा। हाँ। ए बहिनी। आई हाँ भाई। अउ कइसे घर में के हम दिखा तो बाकी वो कोन हे वो? ये तई हमर का कोन रे, हमर का चार माई पीला हन, चार माई पीला रे। भांटो बता हे। तोर दीदी अउ तोर भांटो, आई। भांटो अउ दीदी। ये तई हमर का कहाँ के दू झन लाला रा, हमर का सबो झन चार माई पीला हन, चार माई पीला रे। ये दे मैं अउ तोर भांटो, तोर भांची अउ तोर भांचा। चार झन हन भाई। त तोला मैं पूछथों घुरघुरी जतर के। काला रे? ये गांव में तोला आय के महीना होहे वो? ये तई 3-4 महीना होत हवे तई। अउ 3-4 महीना में अति जन वह लोग लइका आगे वो? वही सर मात्रो हे लाला रा, मैं दे मैं बताऊं त देहा जानबे दई। हाँ। तोर भांटो के बिहाव पहिले हो रिहिस हवे। वाह, तू जहाँ वो? सौत लइका दू झन तोर भांची भांचा। दीदी। आज तक तोला एक झन मोर बहिनी के मैं तोर घर में आड़ी काड़ी बूता नइ करवाएंव। आय? अब आज तो मैं बिना पूछे दूठा मांगे। त मेहा दूठा बा, हम लोग लइका बा, तोला का जान पेरा फेरे? बहिनी, आय? दुनिया में कहावत हे दीदी। कइसे रे? अरे सौत भला, आय? लेकिन सौत के लइका भला नहीं। कइसे रे? जानथस? काला रे? अब ये बता, लइका मन कहाँ गे हे वो? तोर भांची भांचा मन नहाइन हवे, खाइन हवे, पढ़े ला स्कूल गिन हवे भाई। लइका मन ते पढ़ात हस वो? तोर भांची भांचा मन पढ़त लिखत हवे। हे भगवान, एक तो दूधा बया हे ता हे, आय? वहाँ लोग लइका वाले बा हे। अउ ते मरो मरो ते कमा कमा के पढ़ाबे। त मेहा लोग लइका वाला बा हों, मेहा कमाथों, तोला का जान परत हे रे? दीदी, आय? एक काम करबे। कइसे रे? जइसे लइका मन स्कूल ले आही ना, आय हाँ भाई। ओकर नास होय ते मला, हाँ? मार चुंदी चुंदिया के धरबे, आय? अउ घर ले मार पीट के बाहर। घर में नहीं होना रे। माँ, अरे काकर से बात करत रहे क्या? ये तई मोला काकर सन गोठियात रहे कथस संतोषी। घर में तोर मामा आय रिहिस हवे, तोर मामा सन गोठियात रहे हों बेटी। बुला ले माँ। आई भाई लाला राम। चुप रे बिलई, बला आई भदा भन भाई मारथस। रे। हाँ ना भाई, तोर भांची भांचा मन बलात हवे रे। ये तई इही भांची भांचा के नाम लेके भदा भद, भदा भद मार खात हों बहिनी। ए मन मोर भांची भांचा कभी आया ना रे। एक काम करबे वो। वाह, वाह, मैं मुनुक नहीं मैं, माऊं कथे। आ जाओ मामा। ओ my God, कितना प्यार से बोलथे, आ जा मामा। अभी तो समय दोस्त, दीदी घर से जाके मोला पैसा लूट के भागना हे, तब कुछ भी करके जाके मोला ऊपर से पाँव ला परे लगही। चलना चाहिए। बाप रे, तो भांची। भांची वाला, तब ना ले तोर भांची, तोर भांचा खड़े आँखी नहीं दिखे रे। त ते का मट मट करे रावण नहीं तो। चल, इनके गेट आउट। पाँव परत हों भांची। मामा। पाँव परत हों चंदोरी घर चोरहा भांचा। खुश रह मामा। दीदी। का भाई? कइसे हमर नाचा गाड़ी के लाइट ला बारथन बहिनी? आई? मार बग-बग ले बरथे वो। अब्बड़ दूरिहा अंजोर जाथे भाई। अउ कइसे भांचा फिटो के का पर्ची पड़ने मारी? कहाँ रे? बला फंडो। ये तैं ओकर आँखी के बात ला पूछे लाला राम, ये दे मैं बताहूँ त ध्यान जानबे तैं। तोर भांचा के आँखी ह नइ दिखे, तोर भांचा बचपन ले सूरदास हे भाई। सूरदास हे। जब दूजहा बर आए ते आए बहिनी, ये रोगहा कनवा ते कमा-कमा के पोसे बर आए हस वो। का के हे, तैं मोर लोग लइका अंधरा कोरा मत करे, इही लइका मन गिन हवे, ममा ला बला ले माँ, लइका मन के मया में तोला बला होर चिता हा। दीदी, आज तोर कोख में कोनो लोग लइका नइ हे बहिनी। हाँ? कल चल के एक झन तोर कोख में औलाद आही। हैं? इही तोर सब के लइका मन तो धक्का मार के निकाल दिही। अपन मन घर के राजा बन जाही। तो बाबू, पिता में ते वाला सबक सिखा दे रे, तो थोड़ा सा तेरे रे, ते थोड़ा सा तेरे रे, एक घर में नहीं होना। वाह रे बिलाई कतर के, आज के बाद सुन ले रहा। ते भाई के कसा यस रे? काय मैं कही रहा हूँ रे? हाँ, तेरे रे, तेरे सोच भाई रे। आज के बाद तो तीजा लेगे नहीं आवे। हाँ, माता बे, मोला तीजा लेगे मोर बाप आही बाबू। फोटो करा। हाँ, हाँ, माता दा तीजा लेगे हमला। अरे तीजा बर नइ आव त नइ आव। ला कहीं कता देखा तो दाई हो। रक्षाबंधन के दिन 10 रुपया के राखी धर के 10 रुपया के। अउ 10 रुपया के राखी ले बांध नहीं घुरघुरी कतर के हा, अब मोला मांगी 1000 के लुगरा। कब ले हस, कब ले हस, 1000 के रे, कब ले हस रे? ये मोल ले वाले हा। एक सौ बस ले हस बाबू, एक सौ बस ले हस। असल ते पानी वाले के बेटी हरस। हाँ। चल तो राखी के 10 रुपया के पैसा ला काट, अब मोर 990 रुपया वापस कर। आज हमर सुबह के स्कूल के समय होगे माँ। बेटी संतोषी, हाँ, माँ। तोर कापी पुस्तक ला धर लेव बेटी, अउ तुम्हर पढ़े ले स्कूल चल देव संतोषी। ये दे तुहर छुट्टी के होत ले बेटी, मैं तुहर मन बर रांध करते रहूं, स्कूल ले आके हेर के खा लू बेटी। ठीक हे माँ, हम जात हन। ले तुमन स्कूल चल देव बेटी। 9 महीना ले माला, बेटी माँ पुकारे, लक्ष्मण के छाँव परे ता, माता अवतारे, लक्ष्मण के छाँव परे ता, माता अवतारे। सागर के पानी जइसे कहूँ नइ अटावे, ममता तोर वो माता कभू नइ सिरावे। ममता तोर वो माता कभू नइ सिरावे। का मानव का दानव भगवान हो, का दानव का मानव भगवान हो। माँ, आई हवे। करो मैं ए शांति। आई हाथिया। संतोषी सूरदास स्कूल गिन शांति। ये दे लइका मन आज सबेरे स्कूल के, लइका मन पढ़े ले स्कूल चल। वही चले सोचत रहे शांति। संतोषी सूरदास अपन माँ के बात ला मानही कि नहीं मानही, स्कूल जाही कि नहीं जाही, एकदम जल्दी जल्दी आथो शांति। आई त मोर लइका मन मोर बात ला नहीं मानही। लेकिन एक बात हे शांति। का बात हे सूरदास? आज रायपुर से विशेष कागज आए हे, मोला रायपुर जाना हे शांति। आई बात तुम्हारा रायपुर जाओ। रायपुर जाना हे और एक मन रायपुर जाए के इच्छा भी होथे शांति, और एक मन रायपुर जाए के भी इच्छा नहीं होथे। आई पहले बस्ती के काम हे का तो जाए ला तो लगी जाए। काबर कि अभी तक संतोषी सूरदास ले एक पल भी नहीं छोड़े हों। संतोषी सूरदास के याद बहुत ही सताहे, लेकिन एक बात ला कहि के जात हों शांति। का बात हे सूरदास के बाबू? संतोषी सूरदास ला इतना मया दुलार करबे शांति, ताकि हमला लगे कि बाबूजी हमेशा घर में हे अइसे लगे शांति। अइसन मौका यार नहीं देव सिया। और एक बात ला मैं विशेष कहि के जात हों शांति। का बात हे सूरदास? और जे बात ला बोलत हों शांति, वो बात ला बिल्कुल ध्यान दे के सुने रह शांति। का बात हे सियान? जब तक मैं रायपुर से वापस घर नइ लौटे रहूं शांति, तब तक के मोर संतोषी सूरदास ला अपन लुगरा के आंचरा म बिल्कुल बांध के रखे बे शांति, एला विशेष ध्यान दे रह शांति। आई तुमन दे रायपुर डहन जात हो सियान, रायपुर डहन जा कैसन बात मान बिल्कुल। ठीक हे शांति, तोर से अतरीच आशा रहिस, मैं निकलत हों शांति। ले ठीक हे सियान। चाय में फेर जात हों भगवान, मार खाता हूँ, का करहूँ दादा। ए दीदी वो, ए भांटा वो। आय? ए दीदी गई। आई, अरे उल्टा पुल्टा ओसने कोन कथे, वइसा नहीं कहे भाई। हाँ। भांटा ला का कथे दीदी ला, ओ कथे। का कथे दीदी? अरे भाई, लाला राम, आय? मैं सोचत रहेंव गरीब खाना बर देथे, मोर घर में आ जाला, बुसर जाए के, कैसे आना होइस भाई? रेंगत तो आहूँ दीदी। आय, त रेंगत तो आ दुनिया आथे रे। दीदी, आय? आय बर नइ आतेंव, लेकिन मोर करा बहुत जोर से समस्या आ गे दीदी। आय, वो का समस्या भाई? ददा के तबियत खराब हो गे हे। आय, वो ददा के तबियत खराब हे? अस्पताल में ददा भर्ती हे। आय, हाँ भाई। सरपंच मुक्ति सुधाकर। ऑपरेशन के लिए 50,000 रुपया सरपंच आशा देशमुख जी, सरपंच घनश्याम साहू, आप तीनों सरपंच मन सब सब पैसा धरी तोर भांटा। आओ, अपना बात ला माने वो। साथे साथ तोला बता रहे हूँ, लइका मन ला मार के निकाल दे, निकाल दे, मार दे। आदरणीय दुर्गा चंद्राकर जी, राजकुमार सेन जी, बालन चक्रधारी जी, विशाल देशमुख जी, राजेश साहू जी, अश्वनी साहू जी, देवेंद्र जी, प्रतिमा चंद्राकर जी, तारा शर्मा जी, राजेश साहू जी, ममता चंद्राकर जी, गोपेश जी, रंजीत चक्रधारी जी, गुरु कुमार साहू, आप सभी से निवेदन है, आप सब मंच में अपन स्थान ला आके ग्रहण करो। लोग लइका मन के नाम ले। रूपेश देशमुख जी, संयोजक प्रदेश स्तरीय राष्ट्रीय कम्बल महोत्सव। साथ में मंच की बैठक की व्यवस्था के साथ मुक्ति सुधाकर जी, सरपंच ग्राम पंचायत निको, नंद कुमार सेन जी, अध्यक्ष केएस कला शिल्प बोर्ड छत्तीसगढ़ शासन, बालन चक्रधारी, माटी कला बोर्ड छत्तीसगढ़ शासन, विशाल देशमुख जी, सदस्य अन्य पिछड़ा वर्ग सलाहकार परिषद, राजन साहू जी, अध्यक्ष जिला सहकारी केंद्र बैंक, अश्वनी साहू, अध्यक्ष कृषि उपज मंडी, देवेंद्र देशमुख जी, प्रतिभा चंद्राकर जी, तारा महाराज जी, जितेन साहू, श्रीमती ममता चंद्राकर, गोपेंद्र किशोर बेलचंदन जी, रंजीत चक्रधारी, अध्यक्ष लोक कलाकार कल्याण संघ छत्तीसगढ़ शासन, ध्रुव कुमार साहू जी, प्रदेश सचिव नाचा गम्मत लोक कलाकार। दिमाग हो जा रथे। त दू ठन बस्तर में ये माँ का जांगर नहीं चले वो। माँ, मोर पूजा के टाइम हो गे, मैं मंदिर जाहूँ या। कहाँ जाबे? मंदिर पूजा करे। कोई जरूरत नहीं है, बर्तन भांड़ा मारे रहा निकाल के रख जाऊंगी। ओ बर्तन भांड़ा मांज के रख, एक घर में भारी पानी। ते का कहत हस माँ? ते तो जानत हस माँ, बचपन ले आँखी नइ दिखे तेला। अब पानी फेंकथस, पानी फेंकथस, ओकर गिरे पर जाहूँ त माँ। मैं कुछ नहीं जानत, ते तो गिरा के घर में पानी भर के रख, टटरी बर्तन भांड़ा मांज के रख, और आज लग घर के सारी काम बूता होना। पूजा के टाइम हो गे भाई, चल मंदिर जाबो। मैहर के सरदा माँ, मेरी झोली भर दे मैया। मैहर के सरदा माँ, मेरी झोली भर दे मैया। मैहर के सरदा माँ, मेरी झोली भर दे मैया। मेरी झोली भर दे मैया, मेरी झोली भर दे माँ, मेरी झोली भर दे मैया, मेरी झोली भर दे माँ। मैहर के, मैहर के सरदा माँ, मेरी झोली भर दे मैया, मैहर के सरदा माँ, मेरी झोली भर दे मैया। माँ, अइसे हमर से का गलती होगे माँ? हमर पूजा के थाली दे काबर? तोरे सारी गलती मोर से होहे टूरी। कल बेटी मैं तोला का बता रहे हँव? बर्तन भांड़ा बाई डहा निकाल के रख दे टूरी। ओ बर्तन भांड़ा मांज के रख। ते थारे थारे। चल दे मंदिर। कस रे हरामखोर। ए मंदिर के भगवान। तोला बिना के मैं फेटला। बहिनी ला झन मार ना माँ। का कहे? बहिनी ला झन मार ना माँ। अइसे हमर से का गलती होगे माँ? का गलती होय रे? तरिया में जाथों, तरिया में कहाथों, माँ मोर टोही। बोरिंग में जाथों, बोरिंग में कहाथों, माँ मोर टोही, माँ मोर टोही। अइसे काबर बोलत हस या? कस बेटी, मैं तोला काली का स्कूल गे रहेंव। ये दे सबेरे स्कूल बेटी, स्कूल आलू रांध के खा ले। हेलो। कहे रहेंव कि नहीं कहे हँव? बने ताते ताते रांधे रहे, हेरे वो खाए। अइसे का के कमी पड़ रहिस हवे? अलमारी में पूरा क्षेत्र से आए दर्शक बंधु, दाई, दीदी, महतारी, आप सबको से प्रार्थना है, कार्यक्रम अपने हरे। आप सबसे निवेदन है, व्यवस्था में सहयोग प्रदान करो। कुछ ही क्षण पश्चात कार्यक्रम आप सबसे निवेदन है, ऊपर वाले देखेगा। सहयोग प्रदान करो। कोनो प्रकार के यदि दिक्कत होही, क्षमा याचना के साथ एक दूसरा ला व्यवस्था बनाना है। अउ मैं जिला प्रशासन से फिर रिक्वेस्ट करत हूँ, सामने काउंटर लगवा दे, कोई आदमी ला आवेदन जमा कर सकत। आशा कृष्णा ना मरे, कह गए दास कबीर। आज ते का बोले बर जात हस माँ? ए अंधवा तो खुद के अपन हाथ पैर ला चला नहीं सके माँ। 50,000 रुपया निकाल के आप का करी? मैं जानत हूँ। मैं तो बचपन से मया दुलार होथे, वो का बात नहीं जानते माँ। माँ, मैं तो चला काजल। सेवा जतन करहूं रे, ए लोटा ला धर ले, छोड़ दे। जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से भारी। ये दुनिया में भीख मांग के खाहूं रे हरामखोर, फेर ए घर में मत आहू। अइसन दुख झन मिले कोई ला, चांटी से लेकर कीड़ा ला, ये बात क्या जाने लइका के पीड़ा ला। कान खोल के सुन ले रे दोस्ती, अगर ए घर में तुमन दोनों भाई बहनी आहू ना, ए तुहां। अरे माँ, अइसे मत बोल ना यार। मारे माँ के। तहीं गोसइया, तहीं गोसइया, तहीं जिंदगी के आधार माँ, तोर दुआरी ला छोड़ के माँ, काकर जावंव। अगर ए घर में दोबारा आहू, तुम्हार मरे माँ के मांस ला खाहूं रे हरामखोर, तो मैं घर में दोबारा। अरे वाह माँ, अइसे का जबान लेके घर से निकाल देते माँ? ए वाह भाई लेके जाओ तो मैं कहाँ जाऊँ माँ? भाई, हमन काकर अंगना डेरी में जाबो शिवदास भाई? हाँ भाई। वो माँ शेरावाली के मंदिर में जाके रह जाबो शिवदास, लेकिन ये घर में दोबारा वापस नहीं आन भाई। नहीं आन बहिनी। चल शिवदास, चल भाई। शिवदास। हाँ बहिनी। माँ शेरावाली के मंदिर में पहुंच ना जा शिवदास। बहिनी। हाँ भाई। मोला प्यास लागत हे बहिनी। तोला प्यास लागत हे? मोला प्यास लागत हे बहिनी। चल घर में माँ ला मांगे पानी शिवदास। वो माँ तो पानी के बदला हमारा खून। पानी पिया दे रे बहिनी। मैं तो बहिनी। नहीं। वाह शिवदास। जिंदगी के नइये गा ठिकाना। ए भागन भैया छोड़ के जिंदगी राहत ले वो दीदी, कर ले तैं धरम करम ला। जीवन के खेल पुराना। आहा गा भैया, दुनिया ले सब ला हे जाना। हो, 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 आ, आ, आ। मामा, बचपन से तोर पूजा अर्चना करे ते करते यही फल देस माँ। आज ये भागन के पुकार ला सुन ले माँ, ये दुखिया के दुख ला हर ले माँ। अगर ते मोर भाई के प्राण ला वापस नइ करबे माँ, तोर चरण में सर पटक के मर जाहूँ माँ। सदा पापी से पापी को भी तुम भव सिंधु तारियो। ना जाने कौन सी भूल हो गई है मुझसे, माँ तूने इस बालक को माँ मन से बिसारियो। बिगड़ी मेरी बना दे मैया जी, बिगड़ी मेरी बना दे, हे शेरावाली मैया, हे शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे शेरावाली मैया, मैया जी। दर्शन मुझे करा दे, नैया पार लगा दे। हे शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। हे शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। वाह शेरा वाली माँ, आज तोर शक्ति के कल्पना सुने बस रहेंव माँ, आज तोर शक्ति के कल्पना देख के रहेंव माँ। ये अंधवा के नैन ला वापस कर देस माँ। सबसे पहले अपन बहिनी ल देखना चाहत हूँ माँ। बहिनी! वापस आ गए भाई। हाँ बहिनी। माँ, माँ के महिमा ला देख सूरदास, जेन आज ते वापस आ गे भाई। हाँ बहिनी। इही शेरा वाली माँ के चरण में माथ ला नवा ले सूरदास। दर्शन मुझे करा दे, नैया पार लगा दे। हे शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। हे शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। हे शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। जय संगवारी हो। 15-20 दिन होय बर जात हे मोला रायपुर आए, अउ मोला लोग लइका के याद सतात हे, ले दे के गाँव में पहुंचे हंव। अब मोला चलना चाहिए अपने घर तरफ, लेकिन ये बेर अइसे कोन आदमी हे? हेलो, हेलीपैड प्रभारी आप मन ह स्वागत के लिए जेला पहुंचना है, आप मन ह वहां पहुंच जाहू। वो लगथे नंद कुमार सेन जी, बलराम देशलहरे जी, राजकुमार जी, माखन साहू, शालिनी यादव, देवेंद्र यादव, आज तो है ये हालत में कुलेश्वर साहू जी, हर्ष साहू, मुक्ति सुधाकर, घर में बढ़िया कुशल रुपेश देशमुख जी, संयोजक नाचा। आज तुमला ये हालत में देखथंव, आज अइसे का बात हो गई? तारक साहू जी। हाँ बेटी। और छोटे से बड़े हो गए, तो तीन चार में है बेचारे बाबा। अभी तक 1 रुपया नहीं उठाए। आज माँ 50,000 छोड़ के। आज मोर हेलीपैड में पहुंचे के प्रयास करहू। ये दुनिया में भीख मांग के खा लेबे रे पापी, हाँ। लेकिन इसकी वापस मत आबे। अगर देखा मैं दोबारा वापस आबे। ऐसे का बोलिस? तोर मरे हुए मैं क्या बता? वाह रे दुष्टिन हत्यारी। आज अपने लोग लइका ले जइसे कसम नहीं खवाना चाहिए, वइसे कसम खवाए रे हत्यारी। बाबूजी। हाँ बेटी संतोषी। आज वो जन्म देने वाली माँ के बड़ा याद आ बाबूजी। आज अपन जन्म देवइया माँ के याद करथस बेटी संतोषी। वो माँ ल तोर बाबूजी नहीं ला सके बेटी संतोषी। हाँ। ते बोले रे त बाबूजी। हाँ। भले ते खाना पीना ल भुला दे बेटी। एला जरूर पूजा करे बर मत भुलाबे। हाँ। आज वो पूजा के फल मिल गे बाबूजी। आज पूजा दुनिया ला देख हाँ, का देख सकथे? सुरदास, का अपन बाबूजी ल देख सकथस बेटा? हाँ बाबूजी। आज अपन बाबूजी निर्मल के संसार ल जी भर के देख ले बेटा। काबर कि कहे गे हे, नैन गया तो चैन गया। जब तक के आदमी के नैन सही हे, तब तक शरीर के कोई मूल्य हे, अउ यदि नैन बंद हे, शरीर के कोई कीमत नहीं हे। चलो बेटी संतोषी, तोर बाबूजी आगे, अब चिंता करे के बात नहीं, हमर साथ चलो बेटी। बेटी संतोषी, हाँ बाबूजी। एमे रुके रहा बेटा। शांति, ए शांति। आई तुम्हारे रायपुर ले आगे वो। हाँ, पानी पाव खुशी रहो शांति। ले बैग ले रख अंदर। आई सब बने बने रायपुर डहा। रायपुर के बात लगे हे शांति। आई हाँ। रायपुर के बात हे, सब बढ़िया बढ़िया हे शांति। आई हाँ सियान। लेकिन कइसे घर में लोग लइका मन नहीं दिखत हे शांति? आई त लोग लइका मन घर में रहिथे त लइका मन दिखथे त लइका मन नहाइन हवे खाइन हवे। पढ़े ला स्कूल गिन हवे। लइका मन पढ़े ला स्कूल गिन हे शांति। कते सही बात ला बोलत हस शांति, वास्तविक में लइका मन ह स्कूल पढ़े ल गिन हे शांति। लइका मन ला नहा खवा के स्कूल भेजे हंव। हाँ, स्कूल भेजे हस। स्कूल गे हवे। ठीक हे, त शांति स्कूल भेजे हो कहिके। लेकिन बात ये हे शांति, आज लोग लइका मोर आँखी के सामने देखे हों, का वो बात सत्य हे या झूठ आबे शांति? आई, त लइका मन स्कूल डहन गे हवे, त स्कूल डहन ले नहीं देखे हवे ते। लइका मन स्कूल गे हे शांति। हाँ, स्कूल लइका ला अपन आँख के सामने देख, लइका मन कहाँ हे शांति, या लइका देख शांति। मैं तो तोला हेलो, लोकेंद्र। ए लइका मन कहाँ रहिन हे हत्यारिन? मोर लइका मन ह धरती आसमान अउ एक हत्यारिन। मैं तो सोचत रहेंव, तोर माँ बाप तोर नाम शांति रखे हे, काबर कि कभी कभी आदमी नाम से बहुत बड़े कर्म करथे, लेकिन घर ला शांति रखे के बजाय पल भर में क्रांति करे हत्यारिन। तोला मैं का माफ करंव हत्यारिन? मैं तो सोचत रहेंव तोर माँ बाप ए घर में भेजे हे सुख शांति से रखही कहिके। मोला लगथे रे हत्यारिन, ते एक नागिन रूप लेके आए हे ना, तोला मैं का माफ करंव? मोला लगथे ते डसे के बहुत प्रयास करे, लेकिन भूल गे रहे रे हत्यारिन। मोर बेटी संतोषी बचपन ल माँ शेरा वाली के भक्ति दिहे। जइसे राखे साइयां मार सके न कोई, बाल न बांका कोई करे जो जग बैरी। जीवन में कभी छुप नहीं सके रे हत्यारे। सच्चाई छुप नहीं सकती बनावट की उसूलों से, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। तोरे जैसे हत्यारे रामचरित मानस इतिहास गवाह है। एक तीन तीन नारी रहिस, माता सुमित्रा, कौशल्या और कैकेयी। कैकेयी भी राम ला 14 वर्ष के वनवास करिस रे हत्यारे। लेकिन कैकेयी ला मालूम नहीं, जब तक कैकेयी के वनवास नहीं होही, रावण के विनाश नहीं होही, विनाश नहीं होही। वो भी मंथरा के कहना में मानिस, तोला ये पूछथों रे हत्यारे, ये निकुम गांव में ऐसे कौन सा मंथरा पैदा होइस, जेमे तोला कैकेयी बने में मजबूर करिस? बता रे दुष्ट, बता रे दुष्ट, जल्दी बता रे हत्यारे। मोर भाई लाला राम के बात ला मान के लइका ला मार। वाह रे कुत्ता कमीना लाला राम। अरे बेटा, तोर होही दीवाला, यदि अपन जान के प्यारे हत्यारिन, तोर लाला राम भाई ला जिंदा है मुर्दा, जल्दी धर के चला रे हत्यारिन। मैं कहाँ खोजे ल जाहूँ? कहाँ खोजे ल जाबे जोड़ी? ओकर कैसे ठेका ले हर दुष्टिन? मैं तो कहथों हत्यारिन, तोर जैसे नारी भविष्य में संसार में जन्म मत ले, और यदि जन्म लेथे रे दुष्टिन, जन्म लेते ही धरती में दिया जाए हत्यारिन। तोर सही नारी तोर हो, तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। आगी लगा दे तैं ह जम्मो परिवार मा, आगी लगा दे तैं ह जम्मो परिवार मा। तोर सही नारी कोनो, तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। आगी लगा दे तैं ह जम्मो परिवार मा, आगी लगा दे तैं ह जम्मो परिवार मा। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, ये दुनिया मा होवत हे, ये कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। हे भगवान, मैं कमेंट छपा गया रे। ऐ, ते मोला नी चिन्हस रे? आहा। ऐ, मैं तोर दीदी हरों, तोर दीदी, वहाँ ते वाला शांति दीदी रे। शांति दीदी हस? ऐ, तोर शांति दीदी हों भाई। ये दादा, त ते कहाँ जाहस रे बई? ये भाई, तोर भाटो हा का कथे? हाँ। जा वो तोर भाई लाला राम ला बला के लाबे, कि तने मैं तोला बला ला। काबर बलात हे? तोर भाटो रायपुर गे रिहिस हवे। हाँ। रायपुर ले मार खाए के पिए के फुल व्यवस्था लाने भाई। त मैं जाहूँ, हाँ। काबर नहीं जा? काबर नहीं जाबे? जादा नहीं खाबो त नहीं खाबो। हाँ, बने पेट भर खाबे। ओकर टांग ले चुचर के आबो। आई, जब मोर घर में जाबे तो हाड़ा ले, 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 फट, फट, ले। ले, चला। तोर भाटो करे हे देवारी। कहाँ ये जीजा? अबे वो भाटो। अरे। प्रणाम भाटो। अरे, तोला का आशीर्वाद देंव रे? साले आधा उमर हो गया, आशीर्वाद दे लिया। अरे, आजकल आशीर्वाद देना ना बैंड लगा दे हो, बंद कर दे हो रे। अरे, खाओ पियो मस्त रहो। अच्छा, त कैसे आना हो? दीदी बताइस हे। का का बताइस हे? एक नंबर खाए पिए के व्यवस्था के तोर भाटो कहीं तरमर तरमर। अच्छा, मतलब पूरा समाचार बता है कि थोड़ा बहुत बचे है रे? नहीं, पूरा मिल गया भाटो। अच्छा, हाँ। त व्यवस्था पानी तो तगड़ा लाए हो का है? जनम जनम के मोर एक झन सारा। हाँ। मैं ह सोचे हूँ कभू कभार रायपुर आए हो त इहाँ ले दो चार वेराइटी के ला लेथों, वइसे कहिके ना दो चार वेराइटी के लाए हों तोर बर। कौन मया करथे जीजू? अरे त जनम जनम के मोर एक झन कुंदरू सारा त तोर बर मया नइ करहूँ रे। कौन मया करथे जीजू? ऐसे कर रे। हाँ। जल्दी रसोई रूम में जा। हेलो। और हाँ। तोर दीदी ला पूरा व्यवस्था पानी तत्काल मांग कर। मंच पे बैठक व्यवस्था पूरा हर चीज ला मांग कर। रुपेश देशमुख जी, प्रदेश स्तरीय नाचा गम्मत महोत्सव, हमन बैठो मुक्ति सुधाकर सरपंच ग्राम पंचायत निकुम, नंद कुमार सिंह, अध्यक्ष केएससी प्रशासन, बालम चक्रधारी जी, अध्यक्ष पाटन प्रशासन, विशाल देशमुख जी, अन्य पिछड़ा वर्ग सलाहकार, राजन साहू जी, अध्यक्ष जिला सहकारी केंद्र बैंक मर्यादित, अश्विनी साहू, अध्यक्ष कृषि उपज मंडी, देवेंद्र देशमुख जी, का हो गया? प्रतिमा चित्राकर जी, तारा शर्मा जी, जितेंद्र साहू, घनश्याम साहू और आशा देशमुख सरपंच, श्रीमती प्रतिमा चित्राकर, भूपेंद्र किशोर बेलचंदन जी, अंग्रेजी वाले, अच्छा। चक्रधारी, ध्रुव कुमार साहू। अंग्रेजी वाले, चल तैयार हो जा अंग्रेजी। हत्यारे कुत्ता कमीना कसाई। गजमाला से स्वागत तोला ये पूछथों। बिल्कुल तैयार हूँ सर। आज निकुम अंतर्गत मोरे घर में आगी लगा ले चले। अच्छा, वो दिन के कथा। कते दिन के बात है? वो दिन ते रायपुर के भाटो। अच्छा। अध्यक्ष महिला स्व सहायता समूह, नृत्य पंच कलाकार, अच्छा। और पदाधिकारीगण, राजनांदगांव, धमतरी, दुर्ग और बालोद। अच्छा। पूरा आगी भभक गे भाटो। कैसे रे कुत्ता कमीना, वही आगी के बात करत रे? जे दिन मैं रायपुर गे हों, वो दिन 50,000 पैसा अलमारी में रख के गे हों। वो पैसा ल कोन चोराइस जानथस रे? साफ साफ बताओ नहीं गुनगुना। अच्छा। भाटो के पैसा कोन लेगे हे? हाँ। अगर मैं जान पाऊंगा, अच्छा। तेरे मेरे धमतरी कर दूंगा। अभी जा रे, जल्दी चिन्ह के बता रे। कोन चोराय हे, जल्दी चिन्ह के बता। ये मैं नहीं लेगे हों भाटो। जल्दी चिन्ह के बता, नहीं तो हाड़ा गोड़ा टोर दूहूँ, यहाँ बतात हों मैं। 50,000 पैसा कोन चोराइस? मैं लेगे हों भाटो। 50,000 पैसा ते चोराए। हाँ। इल्जाम कोन ला लगाए रे? भांची भांचा में। भांची भांचा का के समान होथे? भांची भांचा, हाँ, हाँ, जान डरे हों। हाँ। बेटी बेटा के समान होथे। भांची भांचा का के समान होथे, जल्दी बता। गंगा, गंगा, गंगा। गंगा जैसे तोर अतिक तो अत्याचार। कंस ला जानथस रे? हाँ। ओकर भांचा कोन ए जानथस? कृष्ण भगवान। एक दिन कृष्ण भगवान कंस के का हालत करिस रे? नहीं जानों, बताओ ना। अभी तो समय बताही तोरो, कृष्ण भगवान जैसे सूरदास तोर वही हाल करही। मोला एक घाव क्षमा कर दे भाटो। तोला मैं का क्षमा मांगों? ये चार गंगा यदि क्षमा देथे, ये चार गंगा ला हाथ जोड़ों, तुरंत क्षमा मांग। सुनत हो दाई ददा हो, जैसन मैं आज गलती करेंव तैसन करे समाज देवता हो, वैसन गलती तुमन मत करहू। अब एक घाव मोला अपन भाई समझ के माफ कर देव, माफ कर देव, माफ कर देव। अच्छा, अब तोर भांची भांचा कैसे तोर आंखी फूट गे हे, नहीं दिखे रे? मोला माफ कर देव भांची भांचा, गंगा गोदावरी हो। ऐसी ते का गलती करे थे मामा? मैं ही हरों भांची, तुम्हर घर ले मैं पैसा लेगे हों, तुमन मैं कुकुर गति करवा पारेंव भांची। घर के पैसा नहीं हा लेगे, हाँ। कलंक लगा देथे अपन भांची भांचा ऊपर। मामा, तोर असन मामा तो चुलो भर बन के मार देथे। नहीं, ओतिक जोर से श्राप मत दे भांची, गौकी मैं पियत पियत मर जाहूँ गौकी। मामा, हमर से का माफी मांगथस? ये बैठे चार गंगा, अगर ये मन माफी नहीं मुरोड़ ले, माफ। इकर तो मैं 5 पैसा गलती नहीं करे भांची, ऊपर ले भांटो रफा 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 रफ देथे, ये मन खल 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 हंसत। तोला कैसे बोले लगे हे हत्यारी? अपन बेटी बेटा के चरण में गिर, हाथ जोड़ो, मत करो। बेटी, मोला माफी कर दे बेटा। माँ, आज ते माफ कर दे, तेरे के मोर पाँव में गिरत हतिया। महूँ तोर बार बार हाथ जोड़े, तोर पाँव पड़े, धक्का मार के घर से बाहर कर दी। गली गली मोला भीख मंगवा दीस, मोर तन के कपड़ा ला निकालिस, 50,000 चोरी के इल्जाम लगा के मरे हुए माँ के मतलब खवाई। माँ, जब लइका छोटे रथे, सबसे पहले अपन माँ के शब्द निकालथे, लेकिन वो माँ के नाम ला ते कलंकित करे हस। मोला ते का माफी मांगथस? ये बैठे हे दाई दीदी, अगर ये मन माफी दी मोर ले माफ। कोन माफी दी बेटी? सुनत हो दाई हो, सुनत हो बहिनी हो, जैसन गलती करे वैसा तुमन मत करहू। अब मोला माफी कर दो, माफी कर दो। बाबूजी। हाँ बेटा सूरदास। माँ ला आज माफ कर दे बाबूजी। आज ते अपन माँ ला माफ कर दे कथस सूरदास। मोर माफ करे से माफ होय। चार गंगा तोर माफ कर। किसान जाग आगे भुइयां के सिंगार। बोलो भारत माता की। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।